प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमन दुकान आए हन जन्माष्टमी के कुछ कुछ शॉपिंग करे बर, लड्डू गोपाल जी के वस्त्र ले बर, बांसुरी वगैरह ले बर। तो अभी हमन लेत हन सामान। एकरा देखो, कतका सुंदर सुंदर हेबे छोटे छोटे लड्डू गोपाल के कपड़ा, मुकुट अउ बांसुरी एकदम सुंदर लगत हे। देखो पूरा सेट। तो चलो हमन लेत हन, का का ले हन तेला दिखात हों। तो एकरा हमन अपन लड्डू गोपाल के लिए, कल बिट्टू भाई बनही, ओकर लिए सामान ले लाहन। देखो तो बाजूबंद अउ लड्डू गोपाल बर कपड़ा अउ मुकुट ले हन। रुद्राक्ष ला आज हमन ह कृष्णा बनाबो, तो कृष्णा के मेकअप करना हे ना, तिलक वगैरह, तो बाबू जगत में ना लगा नहीं दे, तेकर सेती वो सोए हे ना, तो सोए हे तभे हमन ह ओकर में तिलक लगा देथन अभी। अभी हमन you आकार के लगाथन ना कृष्णा जी ह, त हमन ये रीत करत हन। बस ऊपर के ले मत कर। मस्त लगिस ना? तो एकर ऊपर अंदर में व्हाइट कलर के करबो। पानी भी नहीं, सफेद वाला पानी भी नहीं रह दे हैं। मत करा ना। अंदर ला। तो हम जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब्बो झन ला जोहार करत हूँ। मैं बने हूँ आज यशोदा, राधा भी बोल सकते हो, लेकिन अभी मोर रुद्राक्ष छोटे हे, कृष्णा बने, त मैं हा ओकर साथ अभी फोटो शूट करने वाला हूँ। तो ये हम फोटो शूट करबो। देखो मोर कृष्णा जी ला दिखात हूँ। मोर लड्डू गोपाल अभी रेडी होवत हे, बांसुरी वासुरी पकड़ के मोर सुंदरी हे, है ना बिट्टू? तिलक ला मिटा डलिस, कोई नहीं, चलो फिर से तैयार करथन अभी एला पूरा। ये देखो फुल ऑन तैयारी के साथ में, हाँ, बाजूबंद वगैरह बनाहूँ एकर से, ठीक। तो हो गई हूँ मैं रेडी। देखो मोर हाथ में मयूर पंख अउ बांसुरी, अउ मैं हो गई हूँ फुल ऑन तैयार। अभी रुद्राक्ष ला तैयार करूँ, ओकर बाद फोटो शूट चालू करी, तब तक मैं फोटो शूट करवा लूँ। ये देखो मोर कृष्णा तैयार हो गए हे। अरे, ये देखो। ये देखो, देखो, देखो। तो अभी हमन फोटो शूट कर, अभी साक्षी भी रेडी हो चुके हेबे। अरे, आघू म ला देथस कुत्ती। अब किशन जी मोर। देख तो रुद्र। रुद्राक्ष। ओ दे रुद्र, रुद्र, रुद्र। दे। ले चल जल्दी देख। वाह, देखो हमर राधा रानी घलो आ गया। अब कृष्ण, ये देख खुश कृष्ण। देख, देख, देख। राधा बिना के, ले रे देख, राधा बिना कृष्ण अधूरा हे ना, तेकर सेती खुश हो गए कृष्ण हा। ले चल। राधा, राधा आगे बेटू, राधा आगे, ए ले रे। अरे, एला, हाँ, एला। कृष्णा अपन राधा ल छेड़े बर नहीं छोड़े हे। देखो राधा, राधा रानी अउ कृष्ण कन्हैया। मार दी। ले भैया। मुंह मला कैप्चर कर। कंस मामा के गोदी में। कंस मामा के गोदी में। जो भी कल वो कल रहू कृष्ण बनी। संगवारी हो, देखो ये तनु रावत वाला टीका। तनु रावत मत कमे में। नहीं, नहीं, कृष्ण भगवान वाला, कृष्ण भगवान वाला तिलक। अगर एकर ट्यूटोरियल देखना हे त आप मन कमेंट करो। हमन ह तो आप मन ला करके दिखाओ। एकर से फोटोशूट वगैरह होगे, मिलथन आप मन ला शाम को पूजा के बेरा, तब तक के लिए चल कहाथे। दे बजाता नासी। ए, खुश। दे, दे, इसने चौड़ा मोटा बनाते ना। हैं? राधा अपन रानी पाए। दुलारा राधा। राधा अपन रानी पाए। एती रे, एती, एती। एती रे, ऐसे रे। ऐसे हो ना रे, खुशबू। रुद्राक्ष। ए। समझ रहे हो ना? आज क्या बनने वाला है? तो साक्षी घोरत हे बे। कितना संगवारी हो, एकरा देखो, लड्डू गोपाल जी के आसन सज गे हे, अउ का बोलथे, सबो तैयारी, मतलब सबो तैयारी, पूजा के तैयारी हो गे। अभी थोड़ा थोड़ा कुछ सामान बनाए के बचे हे भोग के, ओकर बाद हमन पूजा करबो। एकर आठू श्री जय श्री कृष्ण लिखा गे हे, जो आकृति बनाथे आज के दिन महूर से, तो ओला नहीं दिखा पाए हूँ, काबर कि माँ बनाथे, त मैं कुछ दूसरा काम करत रहूँ। ठीक हे, तो आप मन ला मिलथन पूजा के टाइम में। अभी पूजा करे के बेरा हो गए शाम के, तो अभी ओकर से पहले भगवान के भोग के लिए कुछ कुछ बनात हन, तो अभी मैं तैयारी करूँ पूजा के, तो आप मन ला तैयारी करे के बाद मिलता हूँ। चलो दिखात हूँ मोर घर का का बनात तेला। चलो, ये बनने वाला है, तो ओकर लिए मिर्ची कट के ओमे नमक डलत हे, फिर गरम गरम मिर्ची। तो ए करा ना संगवारी हो, मैं ह मिर्ची भजिया बना के तलत रहूँ, मोला शौक लागिस, काबर कि मोर घर ऐसे कुछ कुछ काम होथे ना, तो तेल वाला काम ला मैं नहीं करौं, मोला डर लगथे, छटक पटक जथे ऐसे कहिके। तो माँ मन ही करथे, माँ चाची मन ही करथे, हमन नहीं करन। तो आज मैं करके देखत हूँ, मैं एकर से पहले जितना बार भी करे हूँ ना, तो अक्सर मोर हाथ मन जले जले हे, तेकर सेती मैं नहीं करूँ। तो अभी करके देखत हूँ मैं एकरा, तो मजा आइस हवे करके, अउ थोड़ा थोड़ा डर लगत रहिस हे तेल छटक जाही अइसे कहिके। तो चलो मैं बनात हूँ एकरा। तो संगवारी हो, मैं अभी तलत हूँ मिर्ची भजिया। मैं ह पहली बार कुछ तलत हूँ। एकर बाद पूरी तलना, पूरी। मैं दिखत हूँ कि नहीं, नहीं पता, बैक कैमरा। मैं बना लेत हूँ कि आप मन, हाँ, ठीक है। ये पैसा तो खाए। चलो, मिर्ची भजिया कौन कौन ला पसंद है, तेला कमेंट करके बताओ मोला। और पूरी कौन कौन ला, रानी दीदी तो पूरी फेवरेट है। के सब? 700। कौन कौन ला तेल लाइन बैठी है, मतलब ऐसे तेल वेल वाला काम से डर लगथे, तब बताओ मोला तो अच्छा लगथे। मोला आए नहीं तो माँ हा बतावत। बनात बनात मोला काम तियार दिस संगवारी हो, मैं जात हूँ दुकान कुछ सामान ले बर, त आप मन ला दुकान से आए के बाद मिलहूँ। चलो दुकान लेगथों आप मन ला, ठीक है। त मैं एकरा सबो फल, सेब, केला, अनार अउ जतना भी बने हेबे ना मिठाई वगैरह, ओला लेके का बोलथे, जात हूँ अभी पूजा स्थल में रखहूँ। चलो जाथन। तो एकरा मैं तैयारी करत हूँ पूजा के, सब भोग वोग ले रखत हूँ पूजा स्थल में। तो का बोलथे, ओकर बाद सीधा आरती करबो। तो देखो, सबो तैयारी हो चुके हेबे, अब सीधा आरती के टाइम मिलहूँ। अउ ए साइड भाभी मन भी पूजा के तैयारी करत हे। तो का करत हे, अभी ना लड्डू गोपाल ला नहलात हे, दूध दही अउ शहद से नहलात हे अउ गंगा जल से। तो देखो, अभी शहद से नहलात हेबे। फिर से गंगा जल से शुरुआत हो रहिस हे लड्डू गोपाल ला नहलाए के। अब फिर से गंगा जल से नहलावत हन दूध दही वगैरह के बाद। ये दे लड्डू गोपाल पूरा नहा चुके हैं, देख सकते हो, बढ़िया मस्त वाकई में मस्त चमकत हे। तो लड्डू गोपाल ला स्नान कराए के बाद मस्त साफ कपड़ा से अभी ओला पोंछ लेबो। ओकर बाद ओकर बर नवा कपड़ा लेके लाए हन ना, ओला पहिनाबो। तो देखो भाभी पहिनात हेबे लड्डू गोपाल ला। देख सकते हो भगवान जी ला कपड़ा पहना चुके हैं गुलाबी कलर के, कितना प्यारा सुंदर दिखत हे। अब मुकुट। अब गुलाबी कलर के ही मुकुट लड्डू गोपाल के, ये मुकुट लग गए। अब कान्हा जी ला हम देंगे मयूर। तो हमर घर के तो लड्डू गोपाल रेडी हो गए हे, हमन भी रेडी हो गए ओकर जन्मदिन मनाए बर। आप मन ह अपन घर जन्माष्टमी कैसे मनाए हो, तेला कमेंट करके जरूर बताहू। तो देखो हमर घर के लड्डू गोपाल कितना सुंदर दिखत हे। तो संगवारी हो, हमन ह अभी जात हन पूजा के तैयारी करे बर। तो आज के वीडियो ला बस अतके धुरिया रखथन, अउ जात जात आप मन वीडियो ला लाइक कर दू, अउ नवा संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब कर दू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद।